गजेंद्र, काबर के एक लंबा बछर आपो मन करे हो शौक म, अबड़ अकन अपन पैसा घलो गंवाए हो, आप ला लगथे का चुनौती है एक डायरेक्टर के हिसाब से, एक प्रोड्यूसर के हिसाब से अउ एक कलाकार के हिसाब से? काबर के ये तीनों ही पक्ष मिलके एक फिल्म के निर्माण करथे, चल गिस त ओमन हीरो बन जाथे, नहीं चलिस त जीरो बने के नौबत घलो आ जाथे। का चुनौती सबले ज्यादा है? मैं जेन जगह छोड़े रहे हूँ, तेने जगह ल उठाहूँ। शौक में चालू होए रहिसे, लेकिन आज जो छालीवुड फिल्म ला एक नाम घलो मिल गया, एक जगह घलो मिल गया, छालीवुड हो गया आज यहाँ। तो वो बनत बनत आज यहाँ सीखे पढ़े लोगन आगे, शौक से भले चालू होए रहिसे, फिर आज यहाँ सीखे पढ़े लोगन आगे। अउ मैं बिल्कुल निराश नहीं हूँ, बने डहार जात हवय। छालीवुड हा बने दिशा में जात हवय, अच्छा फिल्म बनत हे, थोड़ बहुत ऊंच नीच होवत रहिथे। कोनो बीच में आथे, सेंधा मारथे, नानमुन असंतुष्टजनक फिल्म बनाथे। यहाँ के संस्कृति, यहाँ के भाषा, ओकर से खिलवाड़ होथे, वो फिल्म फ्लॉप हो जाथे। त एखर जिम्मेदार छालीवुड नहीं है, काहे नौसिखिया आही अउ नौसिखिया काम करके जाही त अलग हो जाथे। लेकिन मैं आश्वस्त हूँ कि छालीवुड जौन हवय, अपन रद्दा में, अपन माटी में, अपन संस्कृति ला लेके, वो जौन तरीका से आगू बढ़त हवय, वो बहुत अच्छा हवय। मैं संतुष्ट हूँ। आज पान ठेला ले बरेंडी तक हमर छालीवुड पहुंच गया हवय। लोगन बाहिर में घलो, आप बाहिर जाहू, बम्बई में बिकट नाम हवय, छालीवुड के नाम है, यहाँ लोगन के पहचान हवय। तो मैं संतुष्ट हवं, अच्छा हवय। अउ अब तो विकास निगम के स्थापना हो गया हवय, तो अउ आश्वस्त होए ले पड़ही कि अब फिल्म गज्जू बहुत आश्वस्त है, काबर के वो जमीनी सच्चाई ला देखत हे। राजेश जी, जैसे